कमेंट जोगिंदर, धन्यवाद। सभी देशवासियों से हाथ जोड़ के जोगिंदर मदनेड़ी वाला की राम राम। कमेंट धमाकेदार बहन और भाई की। ये आज से 100 साल पहले की बात है, पुराने टेम की बात है कि वो न्यू कहा करदे ना, पहले लोग एक दूसरे का साथ दे दिया करते, यानी कि सहारा लगा दिया करते। तो सहारा ये सदियों से होंदा आया, सब सब के नहीं लगाते। वह काम तो आज भी हैं, सहारा तो लोग आज भी लगाते हैं। वैसे कह देते हैं, बोले चार युग हैं, द्वापर, त्रेता, सतयुग, कलयुग। बोले इब कलयुग आ गया, ना कलयुग की गलती, ना सतयुग की गलती, ना द्वापर की, ना त्रेता की। युग बेचारे कुछ नहीं ले रहे, इंसान पर डिपेंड करता है, आत्मा कैसी है और उसकी नीयत कैसी है। कर्मों के अनुसार जगत में बंदा भोग भोगने आता है और भोग भोग के एक दिन चला जाता है। तो ऐसा होया, कहानी थोड़ी ही लंबी है, ध्यान से सुनोगे तो ध्यान में आएगी, और जब ऐसे काना पर के टालोगे सुन के तो ध्यान में नहीं आएगी। तो सगी बहन और भाई, भाई का कुछ टोटा था, बहुत ज़्यादा टोटा था बेचारा का। क्यों, पुराने टेम में दिहाड़ी मजदूरी कर लिया करदा, काम चला लिया करदा, किल्ले थे, लेकिन आज की तरह पानी पूनी का जुगाड़ नहीं था, नहीं था। तो राम बरस गया, राम बरस गया तो इब वो जो ये बड़े आदमी बता रहे हैं कि साढ़ू सामणो ये बो दे हैं जिस तरह भाई, तो उसने सोचा भाई बाहण के पास चाल, तो बाहण के पास चल्या गया। चल्या गया तो बाहण का जुगाड़ अच्छा था, बढ़िया जुगाड़ था। तो बाहण ने देख्या भाई सहारा के लिए आ गया, तो सहारा मांगण आ गया। तो पड़दिये नू बोली, रे भाई, तू अपनी गाम में है ना काम चला ले रे, हैं? इतनी दूर धक्के खाण आया और बाहण का सहारा तने पाया, तो जाण तो जबे गया कि सहारा सूरा तो मिलदा सै कोनी। फिर ले नू कह रहे कि अपने बटेऊ ते भी बतला ले। तो बाहण की तो मन की बात आए ली थी कि भाई गाम में न सहारा, कोई न कोई गाम में न जुगाड़ कर लेंदा, काम चला लेंदा अपना। तो बटेऊ तो बतला, तो बटेऊ बोल्या, बळद भी दूंगा और बीज भी दूंगा। उस टाइम यो होया करदा, यो कोनी था जैसे आजकल ये कितने केमिकल कीटनाशक करा के पटके हैं आजकल तो। आजकल तो जमा किल्ले के पाए कोन टिकण देंदे, कास में ठा रे, डूंड ठा रे हैं। एक एक किल्ले में एक एक तो पाँच पाँच कट्ट्यां ते ही, छह छह कट्ट्यां ते ही पुचा दे हैं। तो जब ये काम नहीं थे, आज से 70 साल पहले, 100 साल पहले इतना कीटनाशक और केमिकल नहीं था। वा नू कारण देसी खाणा, सादा बाणा और अपना ठीक ठाक काम चलाना, ये काम पहले थे। शांत आदमी होया करदे, शांत भोजन, जैसा बोल्या खावे आहार, वैसा बणे अंदर से विचार। तो इब तो ज़्यादातर गरमास, गरम खाणा खाइए है, ज़्यादातर सब क्या है, हाथ हड़बड़, हाथ तौबा हो रही है। उस टाइम शांति थी, शांत खाणा था, शांति थी, देसी खाणा था। तो बटेऊ तो बतलाया, तो बटेऊ बेचारा ठीक था, आत्मा का बहुत बढ़िया था। नू बोला, रिश्तेदार, बैल भी दूंगा और तने बोने के लिए बीज भी दूंगा और सारा सारा लाऊंगा और गल्ले भी चल लूंगा। तो ये बात बाहण ने सुन ली, लुक्की ने किते आड़ में बाहण सुने थी। बाहण नू बोली, बस्या बसाया घर का नाश कर दूंगी, जै तने इसको बैल और बीज और किसी भी प्रकार का सहारा दे दिया तो। और उस तै नू बोली, सुन ले भाई, बोल्या, तू असल में तो चल्या जा, टेम है इब्बे। हो रहे थे दोपहर के बाद, 3 या 4 का टेम हो रहा था, बेचारा सुनी गा सारी। वा नू को हरम लग, गरीब की बहू सबकी भाभी। जो पुरानी कहावत आ रहा, गरीब हो तो सबकी भाभी हो जाए उसकी बहू। सुननी पड़े बेचारे ने, अलाचारी पर्वत ते भारी। सुनी गा बैठ्या बैठ्या। बोल्या, बेबे ठीक है, किम्मे कह ले चाहे। तो वा नू बोली, भाई मेरा पोयोड़ा सांझ ने खावे ने, जैसे पोयोड़ा दे, अभी भोजन पकावा, रोटी पोवा हाँ, तो बोल्या गोबर खावे तू। तो ये सुनने वाले तम ये बताओ, हाथ जोड़ के मैं कमेंट कर रहा हूँ, बार बार प्रार्थना कर रहा हूँ। इसी बात कहे पाछे तो एक कोई भी कोनी किमे खा, मुंह में निवाला लिया ए कोन जा। इसी बात कहे पाछे तो न्यू बोली, भाई मेरा पोयोड़ा खावे तो तू गोबर खावे। चुप रह गया। चल दिया। न्यू बोल्या, ले रिश्तेदार चालां। बोल्या, आपका बोल्या सिर माथे, आपने जो बात कह दी तो न्यू मान ले सहारा दे दिया। आप बोल्या सहारा दे दोगे, लेकिन आपका घर बर्बाद हो जाएगा। अरे बोल्या, मन्ने बस बाहण का भी सहारा देख लिया और आपका सिर माथे, मैं चालूं। वार होगी लोगो, 7 बजे चाल्या। 7 बजे तो अंधेरा हो ले, झाल भोळा हो ले है। झाल भोळा हो ले, चाल दिया। तो बेचारा चलते चलते रास्ते में बरसात और आगी, और आगी। तो बताने वाले बुजुर्ग लोग बताते हैं, एक डाबड़ा था बड़ा, दे वो जो पहले डाबड़े छोड़ दिया थे, किल्ले में 2 किल्ले में 4 किल्ले में 5-6 किल्ले का डाबड़ा था। और उसमें थे भारी भारी कंदू के पेड़, उनकी आड़ ले ली, नीचे खड़्या हो गया। और जद वा बरसात सही तेज हो रही थी, बिजली चमक रही थी, चमका लग गया, तो उत न्यू कहे ना, पुराना धन दब्या हुआ कुछ हुआ जैसे टोकणा, टोकणा में तै रपिये लिकड़ लिकड़ के बाहर जाण लाग रहे। देख, ऊपर वाला सुणे है, कोई नहीं सुणता, आखिरी में सुणे भी होए है। टोकणा में तै लिकड़ लिकड़ रपिये बाहर जाण लाग रहे। जब उसका ध्यान गया, परमात्मा ने ध्यान दिवाया ऊपर भगवान ने, बिजली चमकाई और उसका ध्यान दिवाया कि देख, हैरान हो गया देख के। चुपचाप उड़े तै कुछ दूरी पर गाम था, गाम ले लिया, गाम में आ गया। गाम में आ गया। आण के नै घरबाण तै बताई, बोल्या इसी इस तरह बात है, बालक बच्चा नै तो बोल्या सुवा दे, और बोल्या न्यू न्यू दबेड़ा धन है। बोल्या चाल, तो रात नै कर लेगे काम। एक टोकणा पाया कि दो पाया, कर लेगे। तो इतने बालक जागे पाए, रोंदे पाए, पड़ोसी उन राखदे पाए, कुकाट माच रहा। बोल्या रै कित गए थे? बोल्या रै के गए थे भाई? न्यू न्यू बोल्या, एक कै बोल्या दिहाड़ी मजूरी कर राखी है और वार होगी, बोल्या पीसा धेली ल्याण गए थे। बोल्या रै बालक रोवे थे भाई। बोल्या बस राख ल्यांगे भाई। तो वो राख लिए, समझाए, बालक बुलक ठीक हो गए। मना मनो की काम बड़ा तेज ठा दिया, धीरे धीरे काम ऐसा जमा दिया। तो बाहण कै भात आया तो न्योंदण किस मुंह तै आवे? भात न्योंदण किस मुंह तै आवे? जे भाई तै न्यू कह राखी, मेरा पोयोड़ा खा तो गोबर खा। तो वो घरआला बोल्या, बोल्या, भात तो न्योंद की आ जा तो आगी शर्मांदी। वा हवेली गाम की बणी में टेकगी बाहर, औरां नै बता दी, बोल्या, न्यू न्यू करगी तेरी बाहण। बोल्या, कोई बात कोनी। बोल्या, ठीक है। पूछ लिया किसे हाथ, भात का टेम, भात भरया पूरा, किते चांदी रै पहलड़े लोग बतावें, धूम धड़ाके तै भात भरया। अर जद टेम आया जीमण का, रोटी खाण का, घोड़ी पर था, घोड़ी कै एड मार दी। न्यू बोल्या, बस यो ए काम करण आया था मैं। मान सम्मान तो राखूं कोनी, अर तेरे घर का टूक तोड़ूं कोनी। ठीक इसी इसी बाहण। बोल्या, मैं बाहण के ताण कोनी आया, बोल्या, आपके ताण आया था। आपने उस दिन न्यू कह दी थी, बीज भी दूंगा और बैल भी दूंगा और तेरा बुआरा भी करवाऊंगा। इज्जत आपकी राखण आया हूँ मैं, इसके ताण नहीं आया। तो इसे इसे भाई होवे, भाई की आत्मा फिर भी ठीक थी। अर बाहण की देख ले, एक के भाई अर सागी बाहण की कितना टोटा आ रहा था, अर नीत बदल गई। अर पाछे उसका देख के सौदा, न्यू नीत बदल गई रे भाई, ओ भाई, करया के भाई कलोल करे है, न्यू करे है, भाई तो राम राज करे है, हैं? इब भाई तन्ने राम राज दिखण लग गया, इब भाई तन्ने वो दिखण लग गया। तो वा न्यू कारण बुरा बखत आता है, कोई नजदीक नहीं पाता है। बुरा बखत, हाथ जोड़ के लोगों, कमेंट जोगेंद्र, बुरा बखत आता है, कोई नजदीक नहीं पाता है। धन्यवाद, कमेंट जोगेंद्र।